सिंध हाई कोर्ट परवीन रहमान क़तुलु केस जे जवाबदारनि जी सज़ा कलदम करार ॾेई छॾी एस एस न्यूज़ जे रिपोर्टर शाहिद अली कोराई मूजिब सिंध हाई कोर्ट परवीन रहमान क़तुल केस में जवाबदारनि रहीम सवाती अमजद हुसैन अयाज़ सवाती अहमद हुसैन जी सज़ाउनि ख़िलाफ़ु अपीलूं मंज़ूरु कंदे जवाबदारनि जी सज़ा खे क़लदम करार ॾेई छॾियो सिंध हाई कोर्ट पंहिंजे फ़ैसिले में परवीन रहमान क़तुल केस जवाबदार जेकॾहिं ॿियनि केसनि में घुरबल तख़ैन आज़ाद किया वे वाजे रहे औरंगी पायलट प्रोजेक्ट की सरभरा परवीन रहमान के 2013 तेरह में कत्ल किया हो होने केस में नामजद जवाबदार के दिसंबर 2021 एक्वी में दहशतगर्दी के अंतवारी अदालत बब भेरा उमर के सज़ा बुधाई हुई